देखो हुजूर, बुरा मत मनिहा, लेकिन हमनी के कुछ बिहारी लोग के पीछा बा कुछ चूरना होले सो। जैसे कुछ अच्छा काम देखिए सो कच कच काट दिए सो। अभी कुछ लोग के काट देले बड़े सो। काहे कि भोजपुरी में कमेंट्री बेचारू लोग सुन ले वालों विरोध करता लोग। यही पर चर्चा करे खातिर हमारे दोनों पार्टनर बैठल बड़े सो। आवाज सुनाओ तनी। लगातार दूसर को गेना पे विकेट मिलल बा भैया, ई गेंदबाज नहीं तूफान बा। रोक कैसा लगता भोजपुरी में कमेंट्री सुन के? बहुत मजा आता मर्दे, बुझाते कि हमनी के घरवा के पीछे में मैच चलता का रे भाई। हमनी के बैरी के पेड़ पर बैठ के आराम से देखत नहीं। तू कुछ बोला? हम का बोले और पटनारा बतैला सनु, हम आगे बताई। ना बात ऐसा बनू कि कुछ लोग विरोध करता है। कौन चो बने करता है ना कहत नु कि भोजपुरी के एकदम कॉमेडी बना दिया बा, निचला स्तर पे माने एकदम घटिया स्तर पे घुसावल जाल जाता। माने अजीब का हो। एगो बात बताओ कि जोन ई जका होता क्रिकेट, क्रिकेट माने खेल होता हो तो खेल में मनोरंजन न होला। मनोरंजन बोलबो तबे लोग एंटरटेन करके देखी है। अब ई जका पुराण के पाठ करवाई पंडित जी से मरल बा। ना कुछ लोग हमारा लगता कि जैसे डीएम ऑफिस में ऑफिशियल बात चलेला वैसन खोजता। भाग बौरा कहता त के देखी मैच माने हिंदी में कमेंट्री में कॉमेडी ना होला ओइजा होला। आ तारा नइखे पसंद भोजपुरी त तू हिंदी में सुन, अंग्रेजी में ना हिंदी में ना होला। हिंदी में तो बड़ा अच्छा कुल लोग बा, बहुत अच्छा कर। कौन कहता कि हिंदी में ना होला? मजाक बताओ तो भाई। सब कोई देखे, सब कोई यही बात पे जिठार करा बात है। देखो गुप्ता जी थे, मैं कहूंगा यूएस ध्यान से सुनिए, रिपीट नहीं करूंगा। गप्टिल गुप्ता जी थे, एक दिन बीमार पड़े, इल हुए और गुप्टिल बन गए। वाह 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 वाह, जबरदस्त, मजा आ गया सुन के। देख हाँ हो हिंदियों में तो कॉमेडी होते बा ना। देखा हमारा बुझैला से ना ये अच्छा चीज बा यार, होखे के चाहिए ना तो लोग बोर हो जी क्रिकेट देखे में। हाँ तब अरे क्रिकेट मनोरंजन होता, टीवी में से कुछ बढ़िया बढ़िया बात निकल के तो लोगन के इंटरेस्ट जागे। तनी प्लेयरों के मनोबल बढ़ेला, मारी छक्का पछक्का। लेकिन एगो बात और होता कि रवि किशन जी कमेंट्री बॉक्स में जाके कमेंट्री करतनी, उ कोनो क्रिकेट के प्रोफेशनल हई, माने उहाँ के कमेंट्री से काम। तो तारे बिहार में कहोगो प्रोफेशनल क्रिकेटर बने हो बचवा कि प्रोफेशनल कमेंटेटर खोजता बताबो ना। बताबो ई अपन सरकार से जाके काहे नहीं का पूछत कि हमारे क्रिकेट के का हाल हो गए बिहार के, काहे लिखो निकलत बढ़िया खोजता कमेंट्री बढ़िया। आ रहल बात रवि किशन के सेलिब्रिटी हवे त एगो बात एकरा से पहले केहू ना कोई सेलिब्रिटी कमेंट्री बॉक्स में। बहुत सारा सलमान खान गइल बने, आमिर खान गइल बने, के नहीं गइल, अमिताभ बच्चन गइल बने। माने क्रिकेट के विशेषज्ञ हमें लोग। नहीं तो अच्छा चीज बा, जाए के चाहिए भाई। हर कलाकार प्लेयर सब मनोरंजन के एगो एथी हो बौरा का बताई कौन कुल। अरे बगली देखत रे गाजर जनी कुछ नहीं पियत रे ना। हम फ्रेश लेकिन ई तोर त सवाल ई कुल हई सना। ना हम फेसबुक से छान के लेल बनी। ई तो सारा के विचार लागता। लेकिन अच्छा एगो और प्रश्न बा भाई। मान लो अभी जो कमेंट्री होता ये 12 गो भाषा में होता है, 12 गो। तो खाली जो भोजपुरी भाषा बा एकरे न्यूज काहे बनता नेशनल? मारे करे धौली का पटना मारे करे। एगो बात बताओ, 12 गो में कमेंट्री होत होके चाहे 18 गो भाषा में होत होके, अच्छा तोरा भोजपुरी में अगर कमेंट्री के नेशनल न्यूज बन गइल बा तो तोरा का दिक्कत बा? केकरा का दिक्कत बा हो? अगर भोजपुरी कमेंट्री के नेशनल न्यूज बना देहल गइल त केकरा का दिक्कत बा? बताओ लोग काहे दिक्कत होई भाई? सबसे ज्यादा भोजपुरी में आदमी देखता तबे नु पहला दिन रिकॉर्ड भइल बा, सबसे ज्यादा भोजपुरी में लोग सुन ले। केकरा का दिक्कत बा? जौना भाषा में ज्यादा आदमी देखियो करे नु न्यूज बनी, क्या उड़ीसा के भाषा के जाके न्यूज बनी? अरे एगो बात बताओ सर, अरे भाई कतना मुद्दा बारे बिहार में देश में ओकरा बा विरोध करत ना बरो। एगो कुछ बढ़िया काम होता त काहे ओकरा में डंडा करे लागल बा? ना देखो सबसे बड़ बात का बा कि हमनी के भोजपुरी के तो पहले से दुर्दशा भइल बा हो। एकदम पहला बार कुछ बढ़िया कदम उठल बा। पहले ही से ढोणी चोली में झुरैले बा सब कुछ त बढ़िया होखे। तो एकरा में अंगुरी कइल ठीक बात नहीं। बताओ हमनी के भोजपुरी आज मर्द। अच्छा और बात बा कि हमनी के बाहरी लेवल पे भोजपुरी के कैसे अपमान होई भाई? अब तमिलनाडु के लोग भोजपुरी बुझी, हमनी के खुदे लागब जो कहे खराब होता तो लोग बुझी खराब। अच्छा एगो बात बताओ लोग, जब कोनो बॉलर गेंदवा जैसे जाके फेंकेला आ मान लो कि पैर और फिसल जाला गिर जाला तो हिंदी में कहला कि ये खलील अहमद जी भी फिसल करके गिर गए। हमने कहले कि खलील अहमद ढिमिलिया गइल। तो भोजपुरी में ढिमिलिया पागल कह के नहीं। देखिए आप लोगों से भैया गुजारिश है, कृपया गलत तर्क के साथ बेमतलब का वीडियो न बनाइए। जी बिल्कुल।
बेमतलब का पोस्ट करके अपने भोजपुरी अपने बिहार को अपमानित मत नहीं करिए। करिए। ना करे तब मार के ब्रेटलिया के नाक फोड़ देत रहे तो कहते कि ब्रेटनी ले उनका नाक तोड़ दिया ऐजा कह देता अगला कि मार के भुनवा फोड़ देबा का हो भैया तो का गड़बड़ तो भोजपुरी में भैया ना तो का सैया का हाउ कतना मिठास लागता भाई क्रिकेट देखे में। तू देखले है को मैच? अरे लो, जब से चालू होइल बा तबे से देखत हां भोजपुरी में मैच देखे के मजे कुछ और बा भाई। बस आंख बंद कर ले बा मोय क्रिकेटवे सामने लोग तो ना हमरा के देखे दे मैच देखे सब भोजपुरी भाषी ले अपील बा कि मैच भोजपुरी में सुने के बा। एकदम अरे बढ़ावल उम्र दे कि गर्दा हो जाओ हमनी के भोजपुरी भाषा के तलाक दे आ केहू के बात में नहीं खावे के। कम से कम हो जा तो कमेंट्रिया में जातिवादी तो निखसा काम करत गाड़ी गलौज तो निखसा नु देते। आता ना देखल जाऊ नु कि हमनी के भोजपुरी भाषा 8वीं अनुसूची में जुड़ जाओ। हां माने एगो मैसेज जाओ कि भोजपुरी के कितना सुने पहले दिन मर्द रिकॉर्ड मार देले बन जा सबसे अधिक सुने वाला तो सुने के बाद भोजपुरी में ही और भोजपुरी के अपना बढ़ावे के बाद इन ये करे के टंगरी खींचे के बाद भोजपुरी में काहे हो रहा है ऐसे हो रहा है अश्लील हो रहा है गिराया जा रहा है घटिया बेमतलब के बात। हां ठीक घी है मिलिया जाएगा भूभुन फूट जाएगा इकुल जो शब्द से भोजपुरी का शब्द है सब ते में कौन बेइज्जती के बात बा? कुछ बेइज्जती की बात नहीं है भाई। क्रिकेट एक मनोरंजन का चीज है खेल कला है वो तो उसमें मनोरंजन ही होगा। एक और बात तारा लोग कहेला लोग नु हिंदा तक फोन उठाते गोल लागतनी काहे ना कहला कि यस यस गुड मॉर्निंग यस यस नमस्कार करते हैं गोल काहे लागेला? हां है ओमे बेइज्जती निकत भोजपुरी के। पहले भोजपुरी भाषा के समझे के जरूरत बा और ओकर बेमतलब के पैर खींचे के जरूरत नहीं है। जितना भी लोग विरोध करता वो तने लोग खाती तू मैच देखलो हम तब तक तनी और एक दू जना के छानी के आवत बढ़िया बढ़िया मुद्दा पर चर्चा करता हम मुद्दा छानी के आवत नहीं हम ठीक बा। जा जय हिंद। तारो के जय हिंद जा